जीअं तव्हां मुज़ाफ़र अली शेख होमरजपुराम पाकिस्तान जो मर्कज़ी जनरल सेक्रेटरी ऐं पाकिस्तान शेखा जो सूबाई सदर ऐं असां खोड़ सारियूं ॻाल्हियूं करे दोस्त जंहिंमें असांजे तमामु क़ाबिले इज़त ऐं क़ाबिलराम पीरल ख़ान चाचा हिकिड़ो ऐलान कयो आहे गोरख हिल स्टेशन ते जिते का बि गवर्नमेंट जे तरफ़ां स्कूल जी सहुलत न आहे असां हुते का क्षमा जलायूं ख़राज तहसीन पेश करियां थो ईअं असां सां गॾु तमामु होनहारु ऐं प्यारी शख़्सियत भाउ खालद हुसैन चन्ना साहब पाण प्रोफेसर आहिनि ऐं फाउंडेशन जो चेयरमैन साईं असांजो क़ाबिले क़ाबिले एतिराम शेख अब्दुला कोस्तानी जेको झरझंग ऐं हर इलाइक़े सिंध जे कोने कोने में पंहिंजूं ख़िदमतूं असां सां गॾु जारी सारी रखियो अचे थो बिलावल पंर साहबु जेको पाण इल्म ई तालीम सां वाबस्ता आहिनि ऐं उन जूं खोड़ सारियूं हिते ख़िदमतूं आहिनि ऐं इहे सभु असां गॾिजी इनशा ताली हाफ़िज़ा अब्बास आदिल इहे सभु गॾिजी उहो गौरख स्टेशन ते वञूं पिया ऐं इनशा ताली जेका ही ख़्वाब ॾिठो आहे असांजे साईं मोहम्मद पीरल साहबु इनशा ताला उहो ख़्वाब पूरो थींदो ऐं असीं सभु संदसि साथी बणिवाज़ महिरबानी